वृक्षादिकल्पद्रमणानां ब्रह्मादिभिर्वन्दिते गायत्री वेदगमनानां कल्याणलीलाधरां वधुवराभ्यां श्रीकालिकाम्बिका कवटेश्वरां वधुवराभ्यां वधुवरा भवन्तु सुलग्ने सावधानम्। श्रीरामपत्नी जनकपुत्री सीताङ्गाना सुन्दर कोमलाम्बु सीताम्भरो रत्नभूषणाढ्यां सदा भवन्तु सावधान। श्री कालिका देवी समर्थ परमेश्वरोद्यान सावधान सावधान सावधान। गन्धर्वे मुनिविस्तरे हरहरां ब्रह्मादिभिर्वन्दिते गायत्री वेदगमनानां कल्याणलीलाधरां कामधेनुगोधबलां चक्षास्रपारायणानां कल्याणलीलाधरां वधुवराभ्यां वधुवरा भवन्तु सुलग्ने सावधान। नक्षत्रग्रहाणां दिव्यमूर्तये कल्याणलीलाधरा स्पष्टाक्षरपरात्परः प्रवन्देयस्थानेषु मन्त्रेषु कुर्यात् सदा मङ्गलो सुरवरे सावधान। सत्याचार परात्पर प्रत्यक्षं विनतं चक्षास्रपारायणानां कल्याणलीलाधरां वधुवराभ्यां भवन्तु श्रीकवटेश्वरा कालिकाम्बिका देवता सावधान सावधान शुभमुहूर्ते सावधान शुभलग्ने सावधान सावधान। कालिन्दे कनकाम्बुजा कलशजा काशाकुशकौस्तुभा काशाकुशदा कुवलय कौमोदकुलकुङ्कुमा काशाहंसवरकोटितवर कैलासशैलोद्भवा शस्त्रे भ्रमराम्बसमेतमल्लिकार्जुनयोर्विवाहगमने कुर्यात् सदा मङ्गले सावधान। कवटेश्वरोद्यान सावधान। ओम सज्जोजातमुखोद्भवम् अनुकूलं श्रीवासुदेवं मयं चक्षास्रपारायणानां मनुत्वं गायत्री वेदविनुतां चक्षास्रपारायणानां विश्वकर्म मधुपल्कन्दारयामि प्रथमं प्राचा प्रथमं प्राचा स्वामी नमो विष्णवे नमः द्वितीयं प्राचा नमो विष्णवे नमः तृतीयं प्राचा
ఓం చతుర్థం ప్రోష్ఠే తృతీయం ప్రాచ్యః చతుర్థం ప్రోష్ఠే చతుర్థం ప్రోష్ఠే మధుపర్కో మధుపర్కో దేవతాభ్యః శ్రీ గాయత్రీ విశ్వకర్మా దేవతాభ్యో నమః అనుష్ఠాన శ్రీ కవచేశ్వర స్వామి నమః योग्यता बलसिद्धिरस्तु तदास्तु सर्वदेवता स्वरूपिणे श्री महामाय देवता अभिषेकाराधनं च महं करिष्ये